जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, जैसे कि आज मैं आप मन बर लेके आए हूँ चावल आटा के पापड़ के रेसिपी, बहुत ही आसान तरीका से। तो देख सकत हो, 3 से 4 दिन बाद आप मन ह कि हमर पापड़ ह कैसे बढ़िया से सुखा गए हे। ये देखो आप मन ह, त ए पापड़ ला मैं कैसे बनाए हूँ, बहुत ही आसान तरीका से और छत्तीसगढ़िया तरीका से। चलो देख लेव आप मन ह। अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आथे त लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भूलव। त ये बहुत ही आसान तरीका है संगवारी हो चावल के आटा के पापड़ बनाए के, और बहुत ही ज़्यादा रिक्वेस्ट आत रहिस आप मन के कि दीदी जल्दी से जल्दी बता ऐसे कहिके। फिर बना तो 3-4 दिन पहले रहे हूँ संगवारी हो, पर ये सुखाए में टाइम लगथे ना। त चलो आखिरी में इनमें फोड़ के भी दिखाहूँ, त आखिरी तक बने रहो आप मन वीडियो में, ताकि आप मन कोई भी क्लिप ला मिस मत कर सको और आपके भी पापड़ बहुत ही अच्छा और आसान तरीका से बन जाए। त चलो शुरू करथन और देख लो आप मन ह मैं कैसे बनाहूँ ये पापड़ ला। देख सकते हो आप मन ह पास से कतेक बढ़िया दिखत हे ना। त संगवारी हो, चावल आटा के पापड़ बनाए बर सबसे पहली मेहा गंजी में पानी ले हव और ओला मेहा कपड़ा के सहायता से बढ़िया से कड़क बांध दूहूँ। आज हमन बनात हन भाप वाले पापड़। त भाप वाले पापड़ अइसने बनथे। त एमे बढ़िया से भाप बनन देथव, जब तक के मैं आटा ला सान लेथव। आटा बर मैं ले हव 2 कटोरी चावल के पिसान ले हव, तिली ले हव और नमक ले हव। बस अतकी चीज ले हव। एकर अलावा अगर आप मन ला कलौंजी पसंद हे, आप मन ह डाल सकथव, अजवाइन भी आप मन ह डाल सकथव। नॉर्मल पानी ला डाल डाल के बढ़िया से एकर आटा ला मैं ह सान लुहूँ। त जतका भी मात्रा में आप मन ला बनाना हे, ओकर हिसाब से आप मन ह ले सकथव। मैं एकरा 2 कटोरी चाउर के पिसान ले हव, अउ आसानी से अतका में 50 से 60 पापड़ बन के तैयार हो जाथे। नानुक कटोरी संगवारी हो, देख सकथव। त सबसे पहले हमला थोड़ा सा मसलते हुए कड़ा ही सानना हे, ओकर बाद एला बढ़िया से घोल तैयार करना हे। त देखो संगवारी हो, कैसे मैं ह सानत हव। बिल्कुल अइसने सानना है आप मन ला। थोड़ा थोड़ा पानी डाल के हमला बढ़िया से अब घोल एकर बना लेना है। घोल कतका होना चाहिए? चीला रोटी तो आप सब बनाते हो ना अपन अपन घर में, बस वतके होना चाहिए। या फिर एक ठन आप मन ला तरीका बता देथव, कोई भी चम्मच ला आप मन हा लगा के देखो, अगर चम्मच में बढ़िया से चिपक गया आटा हा, मतलब समझ जाओ आपके पापड़ के घोल एकदम तैयार है। न मैं पापड़ खार डालत हव, न ही सोडा डालत हव। बिना पापड़ खार और बिना सोडा के हमन आज ये पापड़ ला तैयार करबो, जो कि बहुत ही स्वादिष्ट, बहुत ही कुरकुरा बनही। त साने के बाद मैं एमे तिली ला डाल देथव और ओकर बाद बढ़िया से मिला देथव। ये देखो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हव, आप मन कैसे चेक करो कि आपके घोल सही है कि नहीं है। कलछुल में आप मन ह देख सकथव, पीछू कोती बढ़िया से चिपक गे हे। त बस अतकीच चाहिए हमला। त चलो पापड़ बनाए बर शुरू करथन। जब तक हमन ह एला घोरे हन, तब तक के भाप बनना चालू हो गे हे हमर गंजी में। आप मन ल दिखत होही हल्का हल्का भाप उड़त हे, त एमे पानी छिड़क देना हे। अउ एकदम साफ वाले कपड़ा लेना है आप मन ला, कॉटन के कपड़ा लेना है। अउ एमे पानी छिड़क दे हव मेहा। अउ पानी छिड़के के बाद में एमे थोड़ा सा घोल ला डालना है संगवारी हो। जतका भी पतला या मोटा आप मन ला पापड़ बनाना है, तेकर हिसाब से आप मन घोल ला डाल सकथव। मैं एक कन डालत हव, ओकर बाद एला ढाक देना है बढ़िया से ढक्कन में, ताकि एकर जे भाप है, वो अगल बगल से मत निकल पाए। एकदम टाइट वाले ढक्कन में आप मन ला ढाकना है। मुश्किल से आप मन ला आधा मिनट रखे ल पड़ही, अउ आधा मिनट के बाद आपके पापड़ ह बन के तैयार हो जाही। मैं ज़्यादा स्किप नहीं करे हव, ताकि आप मन ला समझ में आए कि पापड़ कतेक जल्दी जे हे बन गे। त आधा मिनट होन देथन, फिर आप मन ला ढक्कन ला खोल के मैं ह दिखात हव। त ये देखो संगवारी हो, आधा मिनट के बाद में मैं ह खोल के देखत हव, त बढ़िया से हमर पापड़ ह हो गे हे, आप मन देख सकथव। अउ एला आराम से ही निकालना है, जतका हो सके किनारे ल पहले खोल लेना है, ओकर बाद चम्मच से या पलटन से एला हमला निकाल देना है। ये देखो कतेक बढ़िया हमर पापड़ बन के तैयार है। ओकर बाद फिर से दूसरा बार डाल देना है। ये देखो, ऐसे तरीका से भी आप मन ह डाल सकथव। अउ थोड़ा सा मोर जो कपड़ा है ना, वो लूज पड़ गे हे। आप मन एकदम टाइट बांधहू ना, त वो एकदम अच्छा से जे ऊपर में ही गोल गोल बनही। त ये थोड़ा सा लूज हो जात हे, अउ ये है ना गरम हे, तेकर सेती मैं एला कड़ा भी नहीं कर सकत हव। त चलो संगवारी हो, फिर से इसने डाल दे हव मैं ह, अउ फिर से आधा मिनट तक आप मन ला रुकना है, अउ ओकर बाद देख लेना है। है ना, बहुत ही आसान तरीका। अतेक रिक्वेस्ट आत रहिस, "दीदी पापड़ बनाए के तरीका बता, पापड़ बनाए के तरीका बता।" अउ ए दे बता दे हव आप मन ला, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो, ताकि सब ला पता चल सके। अउ छत्तीसगढ़ में कोना कोना में ए बार ना सीजी ब्लॉगर के तरीका से पापड़ बनाए गर्मी में। त बहुत ही आसान हे संगवारी हो, 1 घंटा में अब्बड़ कन पापड़ अपन बना के तैयार कर सकथो। त ये देखो, आधा मिनट होइस, फिर से निकाल लेना है। अउ आप मन ला मैं एकर सेती बतात हौं ताकि आप मन फिर से समझ जाओ अउ पतला से पतला पापड़ जे हे बनही। अउ जतका भी बड़े आप मन पापड़ बनाहू ना, बन जाही संगवारी हो, पर फोड़े में ना ओकर से डबल हो जाही ओहा। तेकर सेती साइज ला आप मन देख के ही बनाओ। त मेहा थोड़ा बड़े छोटे जैसे भी ओकर हिसाब से मैं बनात हौं। ये आप मन देख सकथव, ये पापड़ कतेक बड़े बन गे हे तेला। अउ अइसने मेहा डाल लेथव एक घाव आप मन ला दिखाए बर। अउ एकरा मेहा डाल डाल के पापड़ निकालत जात हौं। एती मोर दू झन लइका सुखावत जात हे, काबर कि एला तुरंत तुरंत धूप में डालना जरूरी भी हे ना, ताकि शाम तक के बढ़िया से सूख जाए। त ये देखो संगवारी हो, बड़े से बड़े पापड़ बन के तैयार हो जात हे एकदम आसान तरीका से। त चलो, इसने मैं सबो पापड़ ला बना के तैयार कर लेथौं। त ए करा मैं हा बना बना के रखत जात हौं पर्रा में, अउ मोर लइका मन हा एक एक ठन देत जात हौं, त लेग लेग के डालत जात संगवारी हो घाम में, आप मन हा देख सकथव। अउ बहुत अकन पापड़ जे दू कटोरी के बन जथे। आप मन भी ये तरीका से बना के जरूर से देखो। त ये देखो, इसने सुखा देथन, फिर आप मन ला मैं हा दिखाथौं कि सांझ तक के कतका सुखा जथे। ज़्यादा समय नहीं लगे, 2 दिन में, 3 दिन में आपके पापड़ आसानी से सुखा जथे संगवारी हो। त एकरा महूँ डाल देथौं। अउ पापड़ ला मैं कॉटन के कपड़ा में सुखाथौं संगवारी हो, आप मन चाहो झिल्ली में भी सुखा सकथव, पर ये वाले पापड़ ह ज़्यादा चिपके नहीं, कॉटन के कपड़ा में भी या बेडशीट में आप मन सुखा दुहू ना त निकल जथे आराम से। त दिखाथौं आप मन ला कतेक अकन पापड़ बन गे तेला दू कटोरी आटा में। त ये देखो, अउ कुछ कुछ पापड़ ला लइका मन ह तोड़ घलोक दिस हे, अउ बहुत सारा ला एम नमक रिहिसे ना, त इसने खा भी दिस हे, पता नहीं एमन ला का स्वाद आइस ते। त ए आय सांझ कन के समय संगवारी हो, अउ सांझ कन आप मन देख सकथव, मैं एला थोड़ा सा पलटे के कोशिश करत हौं, त कुछ कुछ पापड़ ना अइसने ही निकल जात हे, अउ कुछ कुछ पापड़ ह नहीं निकलत हे, त मैं ह निकाल के सुपा में रख लेथौं, काबर कि रात में एला अइसने बाहर में तो छोड़ नहीं सकन, त पंखा के हवा में सुपा में करके डाल दूहूँ तेकर सेती। त लइका मन भी लगे हे मोर सन। अउ ये देखव, एला बढ़िया से 2 दिन में हा घाम देखा दूहूँ, 3 दिन घाम देखा दूहूँ, तेकर बाद आप मन ला एला फोड़ के भी दिखाहूँ। तेकर सेती आप मन हा आखिरी तक के जरूर बने रहू मोर वीडियो में। अउ ये देखो संगवारी हो, कतेक बढ़िया से निकलत जात तेला। त चलो, अइसने मैं सबो पापड़ ला निकाल लेथौं, अउ ओकर बाद आप मन ला पूरा सुखाही ना, फिर दिखाथौं। त ये देखो संगवारी हो, कतेक बढ़िया ये ह सुखा गे हे। अउ अभी थोड़ा सा भी कच्चा हे, दूसरा दिन के वीडियो हरे ये ह, त एला एक दिन अउ सुखान देथन, फिर आप मन ला मैं ह दिखाथौं। त ये देखो संगवारी हो, हमर पापड़ बहुत ही बढ़िया से सुखा गे हे। अब एकर देख सकथव आप मन, एकर आवाज ला सुन सकथव, कतेक बढ़िया दिखत हे, तिली एकदम बढ़िया दिखत हे। त चलो एला फोड़ लेथन। त एकरा कढ़ाई में मैं डाल दे हौं तेल, अउ तेल ला गरम होन दे हौं संगवारी हो। नानुक टुकड़ा डाल के देखे हौं, बढ़िया से गरम तेल में ही पापड़ ला फोड़ना हे। अउ गरम गरम तेल में पापड़ ला डाले हौं, देखव आप मन ह, कतकी नानुक पापड़ कतेक बड़े आकार में बन गे हे। अउ बहुत बढ़िया बड़े बड़े जे ह फूटथे संगवारी हो। अब एकदम पतला रहिथे, खाए में स्वादिष्ट लगथे। त ऐसे ही आप मन ह बना सकथव, इसने फोड़ के खा सकथव, बहुत ही स्वादिष्ट लगथे। त ये देखो, एक ठन अउ मैं आप मन ला फोड़ के दिखात हौं, जेकर आकार बहुत बड़े हो गे। जितना पतला आप मन ह बनाहू ना, उतना बढ़िया बनही। अउ बहुत ज़्यादा बड़े बड़े मत बनाहू, काबर कि फोड़े के बाद ना वैसे भी आकार में बहुत बड़े हो जथे पापड़ ह, तेकर सेती। त आप मन ह देख सकथव, थोड़ा सा दबाना है चम्मच के सहायता से, अउ आसानी से पापड़ ह फुट के हो जथे तैयार संगवारी हो। त देखेव संगवारी हो, कइसे बनिस हमर चाउर पिसान के पापड़ ह, कइसे बढ़िया फूटिस है ना, एकदम बड़े बड़े। अउ देख सकथव आप मन ह, कतेक बड़ बड़ फूटे हे। अउ ये वाले तो अउ भी, अगर एकर से भी बड़े बड़े आप मन बनाहू, त देख सकथव कतेक बड़ बड़ फूटे, पूरा कढ़ाई भर जाही ऐसे फूटे। त कतेक बड़ फूटे हे तेला, अउ बहुत ही स्वादिष्ट पतला बने हे संगवारी हो। त जरूर से ए तरीका से बना के देखो आप मन ह, अउ अपन अनुभव मोर संग शेयर करो। वीडियो अगर आज के आप मन ला पसंद आइस होही त लाइक करो, शेयर करो अउ कमेंट बॉक्स में नीचे लिख के बताओ, ताकि मोला भी पता चले कि कोन कोन ला पसंद आइस, कोन कोन ला नहीं आइस। त चलो संगवारी हो, वीडियो ज़्यादा लंबा नहीं करव, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।